भातारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे जोई भी ससुरालिया छोड़ी पूछता तोहरा पिया। अगे जोई भी ससुरवा छोड़ी पूछता तोहरा पिया। अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे भातारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। करो ही छिया छिया। करो ही छिया छिया। अगे भातारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे भातारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे बारे बदलिया ढोलिया में जराबो हकी दिया। बाहरे बदलिया ढोलिया में जराबो हकी दिया। अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे भातारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे केकरा से तो सेटिंग कइली कंचिलिया दिया। केकरा से तो सेटिंग कइली कंचिलिया दिया। अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे भातारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। करो ही छिया छिया। करो ही छिया छिया। अगे भातारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे भातारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे पीर सपरिया कितना दारो तेज सढीला किया। पीर सपरिया कितना दारो तेज सढीला किया। अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। पहुनवा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया। अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया। अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। अगे भातारा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया। मिक्सवा यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चोरी। बड़ी अलग हानी छौड़ी सदिया हालम जाइए गे। बड़ी अलग हानी छौड़ी सदिया हालम जाइए गे। करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे। करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे। हे कहनी डीएम सीएम हाको भैंस चरवैया गे। हे कहनी डीएम सीएम हाको भैंस चरवैया गे। करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे। करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे। कहते बड़ैया गे। कहते बड़ैया गे। करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे।
छौरी कहते बड़हिया गे तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता। पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियवा पान के पतई जैसे जी पातर पियवा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे जी नंदन के माना करिए कैसे अभी बड़ो है सजना गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजना गवनवा जाइए कैसे। पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियवा पान के पतई जैसे जी पातर पियवा पान के पतई जैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे। अभी बड़ो है सजना
कतम पियावा के काम है जाहे या है पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कतम पियावा के काम है जाहे या है पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे ये भी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया लबे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे अभी पढ़ो है साजना गवना जाइए कैसे पछौड़ी करो ही घूमना अबे हमें ही कुमार नहीं देवो ही धायना अबे हमें ही कुमार अभी देवो ही में धायना अबे करिए भातार पछौड़ी करो ही के घूमना अबे करिए मरद पर छौड़ी करो ही घूमना पर छौड़ी करो ही घूमना अगे करिए मरद पर छौड़ी करो ही घूमना अगे सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छूटल छछनो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करो ही घूमना अब करिए भातार पछौड़ी करो ही घूमना अगे पहिले नहीं जाना लिए तोहर चलिया चलना अगे पहिले नहीं जाना लिए छौड़ी ऐसन हौ चलना अगे सुंडा मरद पर छौड़ी करो ही घूमना
घुमना छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे जोई भी ससुरलिया छौड़ी पूछता तोहरा पिया अगे जोई भी ससुरवा छौड़ी पूछता तोहरा पिया अगे सैया वाला सामान नैहर में करो ही छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो ही छिया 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 करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे बारे बदलिया ढोलिया में जदाबो हकी दिया बहरे बदलिया ढोलिया में जदाबो हकी दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो छिया छिया आगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया आगे के कारण से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया के कारण से तो सेटिंग करनी कंचिलिया दिया आगे सैया वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया करो छिया छिया करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे भतरा वाला सामान नैहर में करो छिया छिया अगे पीर सपरिया कितना दारो तेज सढीला किया पीर सपरिया कितना दारो तेज सढीला किया अगे सैया वाला सामानवा नैहर में करो छिया छिया पहुनवा वाला सामानवा नैहर में करो छिया छिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे कही के आशीषवा के दर्शनो नहीं दिया अगे सैया वाला सामानवा नैहर में करो छिया छिया अगे भतरा वाला सामानवा नैहर में करो छिया छिया मिक्सवा यादव फिल्म्स भोजपुरी सोनू चमोली छौड़ी कहते बड़ैया के फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के फेको हनी डीएम सीएम हको भैंस चरवैया के बड़िए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के
बियाहवा छौड़ी हमी उदवा लगे मुहल्ला को बना रे जैसन नदिया हम फसल लगे करले बियाहवा छौड़ी हमी उदवा लगे मुहल्ला को बना रे जैसन नदिया हम फसल लगे तना तारीफ करिए छौड़ी तोहर सैया के तना तारीफ करिए छौड़ी तोहर सैया के करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया के करिए मर्द के छौड़ी कहते बड़ैया के छौड़ी कहते बड़ैया गे करिए भातार के छौड़ी कहते बड़ैया गे तोरा मेला घूमे के सुख नहीं मिलता पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे अभी बड़ो हैसा जनवा गवना जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी बड़ो हैसा जनवा गवनवा जाइए कैसे अभी बड़ो हैसा जनवा गवनवा जाइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पियावा के काम है जाहे जाहे पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी बड़ो हैसा जना गवना जाइए कैसे अभी बड़ो हैसा जना गवना जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरिन सपीरिया रे
लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरी सब पीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे पातर बलमुआ पान के पतई जैसे जी पातर बलमुआ पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे पातर पियावा पान के पतई जैसे जी पातर पियावा पान के पतई जैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजनवा गवनवा जाइए कैसे कसम पियावा के काम है जाहे जा है पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे एक कसम पिया बाकी काम है जाहे जा है पढ़ाई करे खातिर कॉलेज जाहे मेहनत पर पानी फेरी कैसे जी मेहनत पर पानी फेरी कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरी सब पीरिया लगे के पिया हमर करो है तैयारिया आशीष यादव पिया पीरी सब पीरिया अरुण के माना करिए कैसे नंदन के माना करिए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे अभी पढ़ो है सजना गवनवा जाइए कैसे पछौड़ी करो ही घूमना अब हमें ही कुमार नहीं देवो ही भायना अब हमें ही कुमार अभी देवो ही भायना अब कभी
करो के घुमनवा कभी कभी मरद पर छौड़ी करो ही घुमनवा पर छौड़ी करो ही घुमनवा अगे करी मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अगे सोना के चिड़िया हाथ से छूटल छछलो है पारनवा सोना के चिड़िया हाथ से छूटल छछलो है पारनवा अगे करिया मरद पर छौड़ी करो ही घुमनवा अब करी भातार पर छौड़ी करो ही घुमनवा